अरे ओ मोदी चाचा, तोहार हाथ में किटनिकिया आइल बा कि ना हो? अरे हाँ रे, हमार हाथ में किटनिकिया आ गइले बा। तोहार हाथ में आइल बा कि ना? अरे हमरो हाथ में आ गइले बा किटनिकिया, मगर मोदी चाचा का करबा किटनिकिया के? अरे तू ना जाना है की करबे किटनिकिया के। हमार मालवा के किटनिकिया फैल भई गइल बा, ओकरे में लगइबै सेट करबै। अच्छा मोदी चाचा, तोहार मलबा के किटनिकिया फैल हो गइल बा, मगर मलबा किधर से पटा लेला, हमरा ना बतैलो हाल। अरे योगी जी, हम तोरा के ना बताइनी, तू बवाल करे वाला आदमी बाने, इसीलिए। अच्छा मोदी चाचा, अब बवाल ना होई किटनिक चोर में, बचवन आर के किटनिक चोरा रहल बा तो। अरे योगी बेटा, बवाल तो होबे करी, मगर हम गौवा वाला के सतर्क करतानी ने कि किटनिक चोर उपला गइले बा। बचवन आर के अपन संभाल के रखियो, नहीं तो ऐसे ही किटनिक चोर हो जाई। अरे ओ मोदी चाचा, बाकी तोहला आर के किटनिक चोर नइखे बा? हम तो सोचनी तो किटनिक चोर हो गइले बा। अरे ना ये बुड़बक, हम तो गौवा लेके समझावे लगी वीडियो बनैले बानी, हम किटनिक चोर नहीं खे बानी।